ए भाइयो। हा। धन्य आज दिन स्वर्गपरी सुखा। नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। आज हा। 15 दन वेगे। वेगे रे वेगे। बापूजीन जायेन। हा। संताची रज लागता सहज। वासनेचे बीज जळूनी जाई। जेर कार्यान बापू आये। आये, आये। आज कार्य सफल छ। वाह। जेन संत माऊली बापू कच। क, क। संत ज्ञानेश्वर माऊली। हा। तारे बिना कुण रे हमारो रखवाली, वाह। तारे बिना कुण हमारो रखवाली। तारे बिना कुण हमारो वाली। वाह, वाह, वाह। आजेरो कार्य, हा। हमारो वकील, हमारो बाजीराव, हा। ये दी भाई आणि तीन भेने, हमारी बाई, मोटो परिवार छ हमारो। हा वनी। मोटापुन जायेन आज 15 दन वेगे, अतिशय दुःख छ। मनक्या जन्म आणि मरण। हा, ई चालूच रच। कोनी क? हा। अंकुश महाराज, लिंबाळा तांडा। हा। सुंदर असे प्रकारे कवित्व किदे हमार बेबाबाई, हमार भाणजी। हा। आणि बापूजी। हा। अमरसिंग महाराज अंजनवाडा। मज पामरासी काय थोरपणा। आईची वाण पाहिजे बरी। आपण काई बोलेवाळा छा। हावनी। पण बापूजीर आज्ञा सारेती एक भजन बोलेवाळा छा। हाव। भजन काई को? काय रो? बापू ज्ञानेश्वर माऊली, तारे बिना कुण हमारो वाली। ए छोरा। ज्ञानेश्वर माऊली, तारे बिना कुण वाली। ज्ञानेश्वर माऊली, तारे बिना कुण वाली। ज्ञानेश्वर माऊली, तारे बिना कुण वाली। ओ हो हो हो। बापू ज्ञानेश्वर माऊली। वा वा। तारे बिना हमारो कुण छ वाली। ज्ञानेश्वर महाराज। वा। रेडान वेद बोलायो। वा। बापू ईश्वर सिंग। निर्जीव भीत जलायो आजी। आपण रेडा वेते। हा। रेडे दाखल ते शिवचरण बापूजी मार्ग दावूनिया गेले। आदि निधी संत ते। अनंत। आपण रेडार दाखल वेतेच नी। मित्र हो। हा। अनंत उपकार छ संतेरो, मज संताचे उपकार काय सांगू या संताचे उपकार मज। मज निरंतर जागविती। आपण दीन दुबळो समाज, बंजारा समाजेन जन जागृती करेवाळो किदो ईश्वर सिंग बाबाजी। आज वागेरो जाळा ठालो छेनी करतारी संत ज्ञानेश्वर बापू। हा। जत बलावो वत आरो, जत बलावो वत आवे। बापू ज्ञानेश्वर माऊली, तारे बिना कुण वाली। ज्ञानेश्वर माऊली, तारे बिना वाली। माऊली, तारे बिना कुण हमारो वाली। तारे बिना हमारो वाली। बापू ज्ञानेश्वर माऊली, तारे बिना हमारो वाली। तारे बिना हमारो वाली। तारे बिना हमारो वाली। तारे बिना हमारो वाली। हो, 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 हो। ज्ञानेश्वर महाराज। हाव। निर्जीव भीत जलायो। जलायो। रेडान वेद बोलायो। बोलायो। ज्ञानेश्वरी माई एक ओळीर माई कथन किदो बापू। हाव। को आपणेन। को, को। मनक्यान जगेर जर विये तो संतेशिवाय आधार छेनी। छेनी र। परपंचे माई गुताय हे मानव छ। हाव। दीन दुबळो छ। छ। दीन दुबळो समाज छ। छ। ए समाजेन जन जागृती सारू, ये जीवनेन आपणेन परपंचे माईती गाडी लोटे सारू। हा। संतेरो आधार, संतेरो आधार। बापू ज्ञानेश्वर माऊली, तारे बिना कुण वाली। ज्ञानेश्वर माऊली, तारे बिना कुण हमारो वाली। संतेरो करे उपकार। दीन दुबळेरो कैवारी बणोची, कैवारी बणोची। ए भजने बद्दल मार भेन तुळशाबाई धर्मसिंग राठोड, लिंबाळा तांडा, ए बाई सामुती 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। बेबाई। हा। भजन बोल्या। हा? छोरी भजन बोल्या। हा, बेबाबाई हमार भाणजी रावा तांडा, ए हमार भाणजी सामुती 21 रुपया पारितोषिक आहे। हा, हमार मोटी याडी, हा। मारे मोट बापूरे आत्मान त्रिलोकी शांती दो, पुनरपी मनुष्य देह लाभो, ए भजने बद्दल 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद छ। करताणी बापूजीरो अनंत उपकार छ। खरं। चुले ताणी सदारो, हा। समाजेन सदारो, सदारो। समाजे सारू और दहे दहेन जाओ आत्मा रहो पांडुरंग चरण भाव। बापू ज्ञानेश्वर माऊली। बापू ज्ञानेश्वर माऊली, तारे बिना कुण हमारो वाली। भोळे भगतेरी सावली, तारे बिना कुण हमारो वाली। बापू ज्ञानेश्वर माऊली, तारे बिना कुण हमारो वाली। जत हाका मारा हजर गिरधारी। भोळो विठ्ठल मारा रे तारी, तारे बिना कुण हमारो वाली। बापू ज्ञानेश्वर माऊली, तारे बिना कुण हमारो वाली। हो! आएगा सो जाएगा राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। प्रभु, जंजीर। आपणेन मनुष्य देहेन संते बिना, बापू बिना आधार छेनी, आधार छेनी। करताणी साधु संतेरो उपकार, साधु संतेरो उपकार रे। आज मार मोटापुरे कार्य छ, हा। शेवटेरो कार्य छ करताणी और नामेर बद्दल आपण एक कडवा बोलताणी मारो कार्यक्रम समाप्त करेवाळो छु। हा? घर तारो रे गोठालो, अंगण तारो रे गोठालो, पखेरुवा। ए जोडी। घर तारो रे गोठालो। ढोलकिया। एक रे गोसिला केरो, मळो जीवन तारो, आयुष्य धुंदी मजारो। ए भैया। वाह भाई वाह। अंकुश महाराज को, काया नगर मा जोगी आयो, हमार बेबा बाई की। कोई वळखे छो काई? काया नगरे मा जोगी आयो। कोई वळखे छो काई? कोई वळखे छो काई? मारे हरी न दिटे। कोई दिटे छो काई? एक एक शब्द ईश्वर सिंग बापूर अनमोल वाणी छ मित्र। हा बा। करताणी म वकील आणि हमार बाजीरावेन विनंती करेवाळो छु। हा। फुटे तुटे शब्देती तीन भेने छ आणि एक याडी छ। हा बा। मळच काई भिया, मळच काई रे? याडी बाप चलेगो। मळच काई रे? बाप। मळेनी प्रेम दुमार। बापेर ममता कळच। हा बा। याडी छ, याडी पर लक्ष रेणो। तीन भेने छ, सण तेवारेन लाणो। भेन ढावलो करताळी बापे सारू रोवच मित्र हो। करताळी भजन कच। चढ चढ गडला देखू रे वीरा, बापू आयो कोनी रे, आयो कोनी रे। चढ चढ गडला देखू रे, बापू आयो कोनी रे, आयो कोनी रे। बाप जायेर नंतर बापेरो महत्व कळच। कळच। आणि बेटीन, हा, याडी बाप छ वतेताणी मायेरो। मायेरो सोबत। मित्र हो। हा। जसो आपण मनुष्य देहेरे माईती, आपणे माईती ईश्वरसिंग बापू चलेगो, शिवचरण चलेगो। चलेगो, लारती आठवण आरी। आपणे तयार वेगोच। हा। जो मनक्यान जायेर नंतर, हा, खेद वच। वा। कारण भेन ढावलेर माई कच। चढ चढ गडला। बापू दखायो कोनी रे, दखायो कोनी रे। चढ चढ गडला, बापू दखायो कोनी रे, दखायो कोनी रे। 15 दनेरी मूरत जाई रे, मूरत चलेगी रा। मिठी मिठी बोली हरदयावर, हरदयावर रे। मार तुळसाबाई, हा, छबूबाई, वाह, सुभाबाई, ये तिन्ही भेन, हा, बापे सारू क्रोध करताणी, वको कर करताणी रोवच। हा। सोनेरी साकळे लागी रे वीरेणा। बापू दिखायो कोनी र, की आयो कोनी र ये मंडपे मार। कोनी, हा, करताणी, हा, याडी आणि बाप छ, वतेताणी ये जीवनेर शान छ। बापेर ममता वेगळी छ, याडीर वेगळा छ। हा। करताणी साधू संत, काय सांगू या संताचे उपकार। मज निरंतर जागविती. आपणेन मार्ग दकाळन चलेगे। असे मार्गेती चाला। हा। वकिलेन आणि बाजीरावेन म विनंती करेवाळो छूं। वा, वा। तीन भेने, आपण याडी छ। ये याडीन बापेर राजन हरदाणू अतरा बोलेवाळो छूं। करन भजन कच। हा। चढ चढ गडला। सण तेवारेरी आठवण। मारे बाबाले नकते शिकता कत चलो जावा। घडी घडी आराधना। ए भजने बद्दल हमारो भेनोई धरमसिंग राठोड, लिंबाळा तांडा, 51 दिनो तो 500 करतो, 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। वाह। और नंतर, हा, राम चव्हाण ओर सामुती 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। मित्र हो, मनक्या जायेर नंतर कळच, जतेताणी जीव छ, जीवेर माई आत्मा छ, बापू को। हा। देह काळाचे धन कुबेराचे, तेथे मानवाचे काही नाही केला काही नाही केला गो। हाव। 15 दनेरी मूरत चलेगी र, मूरत चलेगी र। मिठी मिठी बोली हरदयावर, हरदयावर। त मळच काई भिया, मळच काई रे? याडी बापेरो प्रेम मळच काई रो? साधु संतेरो प्रेम मळच काई रो? फेर मळे प्रेम से प्रीति भाई। दिल के विचारों से। दिल के अंदर दिलदार है, उसको यार बना ले, फिर क्या जरूरत है कह। कोनी? हाव। करण भजन कच। काई रो? मळच काई भिया, कळच काई रे? मारू पितारो प्रेम कळच काई रे? काई भिया? मळच काई रे? याडी बापेरो, माता पितारो प्रेम मळच काई रे? ये रे, ये रे, ये रे, ये रे। ओ बाबालेन मळो बिगला, मळी कोनी टोपी, टोपी। काई को भजन? ओ बाबलेन मळो कोनी झिगला। मळी कोनी कोनी टोपी। वाह। पेरेन कोनी मळी धोती। कळो काई भिया? इरे, इरे, इरे। नवा मिना नवा दन पेटे मावा काई। नव नारीरो याडी दूध पराई, तेल लगाई। ध्यान धर रे भिया। ध्यान करो रे भिया। जवानीर जोर छ। छ री। जवानी बकमच भले केवा, अंकुश महाराज के। जवानी वेगी। मन काई यात्रा भलो केर काम छेनी। करताणी म थोडसेक माई वर्णन करू छू। वाह। कळ काई भिया, मळच काई रे? हीरा मळ जाय तो न सोनो मळ जाय। याडी बापेरो प्रेम कळ जाव, प्रेम कळ जाव। ध्यान धरो रे भिया। नऊ खंड पृथ्वी। हा, 10मो खंड याडी बाप सकच। हा, 10 खंड जरी करियाय, काशी करियाय हो। हा। तम याडी बापेन सदेर जर न रे काढे तो। काशी करेम प्रयाग धाम जायेन काईच गरज छे तमने जाय। नऊ खंड पृथ्वी। हा। अन 10मो खंड काशी याडी बाप छ। याडी बाप छ। हा। आपणेन जते ताणी याडी बाप छ, ओते ताणी सेवा करा, सेवा करे। साधु संतेरो पुरावा, साधु संतेरो पुरावे। आंधा ज्ञानी कवी तुरे याना बोलो। मंद बुद्धि महारी पाडदव चाळो। ध्यान धरो रे भिया। 13 कोटि पाप कट जाए रे। करे एक घडी। भगवानेरो नाम, संतेरो दर्शन, हा। आपणेती विये वतरी सेवा, साधुर करेरो साधुर। करे। संत संगत में कर ले मुसाफिर, हा। साधु की संगत कर ले रो। दो दिन का रहना जग में। वाह। सब चराचरी का खेला रे। हा। साधुरी संगत करल मुसाफिर, वाह। संत समागम करल रे। साधुरी संगत करल मुसाफिर। साधुरी संगत करल रे। संगत करल मुसाफिर। साधुरी संगत करल। ए छोरा, संत समागम करल मुसाफिर। साधु संतेरो अनंत उपकार। कर्जेरो बोजा माथे पर भार। ए छोरा, संतेरी संगत कर। आपणेन ई चाल छोड। ईश्वर सिंग बापू चलेगो, हाव। शिवचरण चलेगो। वाह। आपणे संसारेरे माईती जे घड, जे घड जको दिया। जाधव भिया केलागो आपणे। वाह। ई हाकेरो तांडो छ बापूजी रो। खरंच। ईश्वर सिंग बापू नव नव रामायण लगाए जना आपण दुबळो समाज हेतो। हाव नी। आपण नायक अब तो खाते पीते वेगे। आपण बाप दादा चले गे, ये धरती पर चले गे, वसगे, डगर गे। 9 लाख दनियान धरती ओतच छ कच। आजी ओतच छ। ओतच छ। आत्रा बोलतानी मात एकच कडवा बोले आळो छु। हा। बापुरी संगत कर। ए छोरा। बोलता छे। एर नंतर लगेच मारो कार्यक्रम आटप्याळो छ, हमार बेबाबाई छ, और नंतर अंकुश महाराज बोले, म आतेरो छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।